होंगे। नाज़रीन किराम, आप जुड़ चुके हैं जेके न्यूज़ अलर्ट अपडेट्स के साथ। मैं हूं आपका मेज़बान इरफान। नाज़रीन किराम, आज का वीडियो जो है, आज का लाइव जो है, ये बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है हम सब के लिए। जी हाँ नाज़रीन, मैं आप सभी से यही गुजारिश करता हूँ, जो भी इस लाइव में जुड़ जाएगा, इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा, ताकि ये वीडियो जो है, ये हम सब के लिए बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है, क्योंकि इस वक्त हमें मजबूरी के तौर पर लाइव आना पड़ा। जिस भाई की आप स्क्रीन पे तस्वीर देख रहे हो, इस भाई का नाम है शौकत अहमद, ये छानपोरा का रहने वाला है। जी हाँ नाज़रीन, मैं आपको फिर से बताने की कोशिश करूँ, जिस भाई की आप स्क्रीन पे तस्वीर देख रहे हो, इसका नाम है शौकत अहमद, ये छानपोरा का रहने वाला है। मैं आप सभी से यही गुजारिश करता हूँ, मेहरबानी करके इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा, ताकि ये वीडियो जो है, ये हर एक तक पहुँचे। और इसकी फैमिली जो है, इस वक्त वो बहुत परेशान है, क्योंकि ये कल शाम से मिसिंग है। आप सभी से मैं गुजारिश करता हूँ, मेहरबानी करके जितने लोग इस वक्त हमारे साथ जुड़ेंगे, इस लाइव को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा। और सबसे पहले मुझे ये बता दीजिएगा कि क्या मेरी वॉइस आप लोगों तक आ रही है या नहीं, वो मुझे कमेंट सेक्शन में ज़रूर बता दीजिएगा, ताकि मैं आगे जा सकूं, आप लोगों को आगे तफसीलन समझाने की कोशिश करूंगा कि आखिर पूरा मामला क्या है। नाज़रीन किराम, जिस भाई की आप स्क्रीन पे तस्वीर देख रहे हो, इस भाई का नाम है शौकत अहमद, ये छानपोरा का रहने वाला है। बताया जा रहा है कि ये कल शाम से मिसिंग है। इस वक्त हमें मजबूरन लाइव आना पड़ा। आप लोग भी देख भी सकते हो, इस वक्त 8:30 बजे है और 8:30 बजे हमें लाइव आना पड़ा। रीज़न बस यही है, ये शख्स जो है, जिस शख्स की आप स्क्रीन पे तस्वीर देख रहे हो, ये कल शाम से मिसिंग है। फैमिली इस वक्त बहुत परेशान है इसको लेकर, क्योंकि ये शख्स जो है, ये 32 साला शख्स जो है, ये मेंटली अनसाउंड भी है और ये छानपोरा का रहने वाला है। इसका नाम है शौकत अहमद। जी हाँ नाज़रीन, आप सभी से मैं यही गुजारिश करता हूँ, जितना हो सके इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा और मुझे ये बता दीजिए कमेंट सेक्शन में, क्या मेरी वॉइस आप लोगों तक आ रही है या नहीं, तो हम आगे बात करेंगे। सबसे पहले मुझे कमेंट सेक्शन में आप लोग बता दीजिए कि मेरी वॉइस आप लोगों तक आ रही है या नहीं आ रही है, क्योंकि मैं आपको फैमिली की एक वीडियो क्लिप दिखाने जा रहा हूँ। तो सबसे पहले ये पता होना चाहिए क्या मेरी आवाज़ जो है, वॉइस आ रही है या नहीं, क्योंकि बाद में कुछ लोग ये भी बता रहे हैं यार वॉइस प्रॉब्लम है, उसी की वजह से फिर दिक्कत होती है, क्योंकि कुछ टेक्निकल फॉल्ट भी होता है, टेक्निकल इशू होने की वजह से वॉइस प्रॉब्लम भी होती है। तो आप सभी से मैं गुजारिश करता हूँ, जितना हो सके इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा, ताकि हो सकता है आपका एक शेयर करने से ये शख्स जो है, ये भाई जो है, ये अपनी फैमिली को वापस मिल जाए। ये छानपोरा का रहने वाला है, इसका नाम है शौकत अहमद, ये कल से मिसिंग है। नाज़रीन किराम, मैं आपको फिर से बताता चलूँ, इस भाई का नाम है शौकत अहमद, ये छानपोरा का रहने वाला है। इसकी एज जो है, ये 32 साल का है। और फैमिली का कॉन्टैक्ट नंबर मैं आपको बताने की कोशिश करूँगा। फैमिली का कॉन्टैक्ट नंबर है 7006942127। फिर आपको इसके लाइव के बाद में कैप्शन में नंबर दूंगा। तो उससे पहले मैं आप सभी को ये कहना चाहता हूँ कि पहले मुझे ये बता दीजिए कि मेरी वॉइस आप लोगों तक आ रही है, क्या आवाज़ आ रही है? तो मैं आप लोगों को फैमिली की एक वीडियो क्लिप दिखाने की कोशिश करूँगा, फैमिली का क्या कुछ कहना है इसके हवाले से, वो भी मैं आप लोगों को दिखाने की कोशिश करूँगा। लेकिन आप मुझे पहले बता दीजिए क्या मेरी आवाज़ आ रही है या नहीं आ रही है। नाज़रीन किराम, जिस भाई की आप स्क्रीन पे तस्वीर देख रहे हो, इसका नाम है शौकत अहमद, ये छानपोरा का रहने वाला है। ये कल से मिसिंग है। जी हाँ नाज़रीन, कल से ये मिसिंग है और ये मेंटली अनसाउंड भी है। आप लोगों को मैं दिखाने की कोशिश करूँगा, अच्छे से दिखाने की कोशिश करूँगा कि ये भाई जो है, ये कल से मिसिंग है, ये छानपोरा का रहने वाला है। इसका नाम है शौकत अहमद। जी हाँ नाज़रीन, तो मैं आपको फैमिली की एक वीडियो क्लिप दिखाने की कोशिश करूँगा, फैमिली का क्या कुछ कहना है इसके हवाले से। लेकिन आप लोगों को मैं ये बताता चलूँ कि मुझे पहले ये बता दीजिए क्या मेरी आवाज़ आ रही है या नहीं आ रही है। आप लोग कमेंट सेक्शन में मेंशन करिए। जितना हो सके इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा, ताकि हो सकता है आपका ये शेयर करने से ये फैमिली को वापस मिल जाए, क्योंकि इसकी फैमिली जो है इस वक्त बहुत परेशान है इसको लेकर। नाज़रीन किराम, मैं आपको दिखाने की कोशिश करूँगा फैमिली का क्या कुछ कहना है। روزَن وٲلۍ تَتہِ کی۔ مگر بہٕ چھُس تقریٖباً 2016 پٮ۪ٹھ چھُس بہٕ روزان سرینگرٕ۔ یہِ اوس اَسہِ لۄکُٹ بوے، أمِس چھُ ناو شوکت احمد وگے۔ یہِ اوس تقریٖباً پٔتمیو دۄیو ترٛیٚیو رٮ۪تو پٮ۪ٹھ چھُ مٮ۪نٹٔلی ڈِسٹٔرب حظ۔ پَتہٕ اوٚن مےٚ لگ بگ یہِ، أسۍ ٲسۍ أمِس تھوڑا ڈاکٹری علاج تہِ کران تہٕ وارٕ وارٕ اوس ہیوٚتن یہِ رِکَوَر تہِ گژھُن حظ۔ پَتہٕ آو یہِ پٔتمیو تقریٖباً 20 دۄہو پٮ۪ٹھ اوس سُہ مےٚ نِش سرینگر روزان حظ۔ پَتہٕ کھٔتۍ أسۍ اَکھ دۄہ برونٛہہ کھٔتۍ أسۍ بیٚیہِ توٗرۍ گامٕے حظ۔ أکِس دۄہَس ٲسۍ أسۍ تَتہِ، پَتہٕ ؤتھۍ أسۍ بیٚیہِ راتھ 25:24۔ أسۍ ؤتھۍ راتھ بیٚیہِ واپَس سرینگر حظ۔ أمۍ مون نہٕ تَتہِ بیٚیہِ تہِ بِہُن کِہیٖنۍ تہٕ یہِ اوس تھوڑا ڈِسٹٔربٕے حظ۔ پَتہٕ یُتھُے یور أسۍ آے، أسۍ ژاے گَرٕ حظ۔ أسۍ ٲسۍ تھوڑا سا گَرٕ یہِ سامان وغیرہ اَژان، یہِ اوس کُن گیٹسٕے اَندَر۔ تہٕ أسۍ ٲسۍ أنٛدرٕ کَنی، تقریٖباً 5 مِنٹَن منٛز کٔر أمۍ اَسہِ وَنان، یہِ گوٚو سِکِپ حظ۔ اَسہِ کوٚر پَتہٕ یہِ، اَسہِ وٕچھ نیٚبٕرۍ کِنۍ کِنہٕ أسۍ درٛاے بیٚیہِ واپَس حظ۔ مگر تَمہِ ساتہٕ پٮ۪ٹھ آو نہٕ پَتہٕ أمۍ سُنٛد، اَسہِ کَرے گۄڈٕ کوٗشِش اورٕ یورٕ تہِ آو نہٕ کِہیٖنۍ۔ پَتہٕ گٔے أسۍ یہِ حظ یہِ پُلیٖس سٹیشَن چھانپورہ تہِ، تَتہِ تہِ چھُ مِسِنٛگ رِپوٹ ترٛوومُت حظ۔ تہٕ باقٕے نۄم ٲسۍ پَنٕنۍ سورس، یہِ اوس پَنُن کینٛہہ، مطلب، ییٚتٮ۪تھ اَسہِ ٲس رِشتہٕ دار وغیرہ، ییٚتٮ۪تھ، مگر أمۍ سُنٛد اَتا پَتہ چھُنہٕ کُنے جایہِ حظ۔ پَتہٕ کوٚر اَسہِ اَکھ پوسٹ سوشَل میٖڈیاہَس پٮ۪ٹھ تہِ نہ اَپلوڈ، مگر وٕنیُک تام چھُنہٕ أمۍ سُنٛد کانٛہہ اَتا پَتہ حظ۔ میں نے آپ کو یہ فیملی جو ہے، یہ فیملی کا کیا کچھ کہنا تھا، آپ لوگوں نے سنا ہی ہوگا۔ ناظرین و کرام، آپ سبھی کو میں پھر سے بتانے کی کوشش کروں گا، کیونکہ کچھ بندے جو ہے، کچھ لوگ جو ہے اس وقت ہمارے ساتھ اور جڑے ہیں۔ سب سے پہلے کمنٹ پڑھیں گے۔ جی بھیا، آ رہی ہے۔ چلو، بہت بہت شکریہ بولنے کے لیے، کیونکہ میں نے اس سے پہلے بتایا تھا کہ سب سے پہلے مجھے یہ بتا دیجیے کہ کیا میری وائس جو ہے یہ آپ لوگوں تک آ رہی ہے کہ نہیں۔ تو اللہ تعالیٰ کا شکر ہے کہ کیونکہ اس وقت جو ہے، بیچ بیچ میں کبھی ٹیکنیکل فالٹ ہونے کی وجہ سے وائس نہیں آ رہی ہے، اسی کی وجہ سے مجھے پہلے آپ لوگوں کو یہ کہنا پڑا۔ تو میں آپ کو بتانے کی کوشش کروں گا، جس بھائی کی آپ سکرین پہ تصویر دیکھ رہے ہو، اس بھائی کا نام ہے شوکت احمد۔ یہ کل سے مسنگ ہے۔ ناظرین و کرام، یہ کل سے مسنگ ہے اور یہ چھانپورہ کا رہنے والا ہے۔ آپ لوگوں نے دیکھا ہی ہوگا کہ فیملی کا کیا کچھ کہنا تھا اس کے حوالے سے۔ ناظرین و کرام، یہی وہ بھائی ہے جو بھائی کل سے مسنگ ہے۔ آپ سبھی سے میں یہی گزارش کرتا ہوں، جتنا ہو سکے اس ویڈیو کو زیادہ سے زیادہ شیئر کیجیے گا۔ ہو سکتا ہے آپ کا ایک شیئر کرنے سے یہ فیملی کو واپس مل جائے، کیونکہ اس کی فیملی جو ہے وہ اس وقت بہت پریشان ہے اس کو لے کر۔ یہ جو ہے یہ مینٹلی انساؤنڈ بھی ہے، تو اس کی وجہ سے فیملی بہت پریشان ہے۔ کیا پتہ اس کو گھر کا راستہ جو ہے وہ معلوم بھی ہوگا یا نہیں ہوگا۔ تو اسی کی وجہ سے فیملی نے میڈیا سے مدد مانگا ہے کہ ہاں، لوگوں سے مدد مانگا ہے، جنرل پبلک سے وہ یہی گزارش کر رہی ہے کہ ہمیں مدد کیجیے، ہمیں مدد کیجیے ڈھونڈنے میں، کیونکہ یہ بھائی جو ہے یہ مینٹلی انساؤنڈ بھی ہے، مینٹلی ڈسٹرب بھی ہے۔ آپ سبھی سے میں یہی گزارش کرتا ہوں، جتنا ہو سکے اس ویڈیو کو زیادہ سے زیادہ شیئر کیجیے گا۔ ناظرین و کرام، اس بھائی کا نام ہے شوکت احمد، یہ چھانپورہ کا رہنے والا ہے اور فیملی کا کانٹیکٹ نمبر میں دینے کی کوشش کروں گا، کیونکہ اس کے بعد آپ کیپشن میں نمبر دیکھ سکتے ہو۔ میں نے کیپشن میں ابھی نمبر نہیں دیا ہے، تو جو بھی اس وقت ہمارے ساتھ جڑے ہیں، ان لوگوں کو میں یہ کہنا چاہتا ہوں کہ فیملی کا کانٹیکٹ نمبر جو ہے 7006942127، 7006942127۔ اگر کوئی بھی آپ میں سے اس کو دیکھے گا، مہربانی کر کے فیملی کے ساتھ رابطہ کرنا۔ یہ فیملی کا کانٹیکٹ نمبر ہے۔ یہی وہ بھائی ہے جو مسنگ ہے۔ فیملی کا کیا کچھ کہنا ہے اس کے حوالے سے، پھر سے میں آپ لوگوں کو سنانے کی کوشش کروں گا۔ ناظرین و کرام، بُنیٲدی روزن وٲلۍ تَتہِ کی۔ مگر بہٕ چھُس تقریٖباً 2016 پٮ۪ٹھ چھُس بہٕ روزان سرینگرٕ۔ یہِ اوس اَسہِ لۄکُٹ بوے، أمِس چھُ ناو شوکت احمد وگے۔ یہِ اوس تقریٖباً پٔتمیو دۄیو ترٛیٚیو رٮ۪تو پٮ۪ٹھ چھُ مٮ۪نٹٔلی ڈِسٹٔرب حظ۔ پَتہٕ اوٚن مےٚ لگ بگ یہِ، أسۍ ٲسۍ أمِس تھوڑا ڈاکٹری علاج تہِ کران تہٕ وارٕ وارٕ اوس ہیوٚتن یہِ رِکَوَر تہِ گژھُن حظ۔ پَتہٕ آو یہِ پٔتمیو تقریٖباً 20 دۄہو پٮ۪ٹھ اوس سُہ مےٚ نِش سرینگر روزان حظ۔ پَتہٕ کھٔتۍ أسۍ اَکھ دۄہ برونٛہہ کھٔتۍ أسۍ بیٚیہِ توٗرۍ گامٕے حظ۔ أکِس دۄہَس ٲسۍ أسۍ تَتہِ، پَتہٕ ؤتھۍ أسۍ بیٚیہِ راتھ 25:24۔ أسۍ ؤتھۍ راتھ بیٚیہِ واپَس سرینگر حظ۔ أمۍ مون نہٕ تَتہِ بیٚیہِ تہِ بِہُن کِہیٖنۍ تہٕ یہِ اوس تھوڑا ڈِسٹٔربٕے حظ۔ پَتہٕ یُتھُے یور أسۍ آے، أسۍ ژاے گَرٕ حظ۔ أسۍ ٲسۍ تھوڑا سا گَرٕ یہِ سامان وغیرہ اَژان، یہِ اوس کُن گیٹسٕے اَندَر۔ تہٕ أسۍ ٲسۍ أنٛدرٕ کَنی، تقریٖباً 5 مِنٹَن منٛز کٔر أمۍ اَسہِ وَنان، یہِ گوٚو سِکِپ حظ۔ اَسہِ کوٚر پَتہٕ یہِ، اَسہِ وٕچھ، اَسہِ وٕچھ نیٚبٕرۍ کِنۍ کِنہٕ أسۍ درٛاے بیٚیہِ واپَس حظ۔ مگر تَمہِ ساتہٕ پٮ۪ٹھ آو نہٕ پَتہٕ أمۍ سُنٛد، اَسہِ کَرے گۄڈٕ کوٗشِش اورٕ یورٕ تہِ آو نہٕ کِہیٖنۍ۔ پَتہٕ گٔے أسۍ یہِ حظ یہِ پُلیٖس سٹیشَن چھانپورہ تہِ، تَتہِ تہِ چھُ مِسِنٛگ رِپوٹ ترٛوومُت حظ۔ تہٕ باقٕے نۄم ٲسۍ پَنٕنۍ سورس، یہِ اوس پَنُن کینٛہہ، مطلب، ییٚتٮ۪تھ اَسہِ اَسہِ ٲس رِشتہٕ دار وغیرہ تہٕ مگر أمۍ سُنٛد اتا پتہ چھُنہٕ کُنے جایہِ حظ۔ پَتہٕ کوٚرُس اَکھ پوسٹ سوشل میٖڈیاہَس پٮ۪ٹھ تہِ اَپلوڈ، مگر وٕنیُک تام چھُنہٕ أمۍ سُنٛد کانٛہہ اتا پتہ حظ۔ नाज़रीन कराम, आप लोगों ने देखा ही होगा कि फैमिली का क्या कुछ कहना है। मुझे उम्मीद है आप लोगों को अच्छे से समझ में आया होगा। तो आप सभी से मैं यही गुजारिश करता हूँ, जितना हो सके इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा। हो सकता है आपका एक शेयर करने से ये फैमिली को वापस मिल जाए। नाज़रीन कराम, ये कल से मिसिंग है, ये मेंटली डिस्टर्ब है और फैमिली बहुत परेशान है इसको लेकर। फैमिली का यही कहना है कि हमें मदद कीजिए इसे ढूंढने में। तो नाज़रीन कराम, मैंने सोचा कि मैं आप लोगों तक ये पहुँचाऊँ, ये खबर जो है, इस खबर से सभी लोग बाखबर होना चाहिए। मैंने सोचा कि मैं आप लोगों तक ये पहुँचाऊँ और इसके बाद आप लोगों का काम है दूसरों तक पहुँचाना। हो सकता है आपका एक शेयर करने से ये फैमिली को वापस मिल जाए। जी हाँ नाज़रीन, फैमिली जो है वो इस वक्त बहुत परेशान है। आप सभी से मैं यही गुजारिश करता हूँ, इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा। ये वीडियो जो है ये हर एक तक ज़रूर जाना चाहिए ताकि ये अपनी फैमिली को वापस मिल जाए। मुझे उम्मीद है आप लोगों ने इस वीडियो को एंड तक ज़रूर देखा होगा। नाज़रीन कराम, जो भी हमारे साथ चैनल के साथ नया जुड़ा है, चैनल को सब्सक्राइब ज़रूर करना और बेल आइकन को भी साथ दबाना, ताकि जब भी मेरा नया वीडियो अपलोड हो जाएगा, सबसे पहले वो आपके पास आ जाएगा। नाज़रीन कराम, मुझे उम्मीद है आप लोगों ने इस वीडियो को एंड तक ज़रूर देखा होगा। मिलते हैं किसी अगले वीडियो में, तब तक के लिए मुझे दीजिए इजाज़त। अल्लाह हाफिज़।